जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करत हों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो और मस्त हो संगवारी, मैं भी ठीक हूँ। तो संगवारी हो, अभी जो है सुबह के 7:30 बज चुके हैं, मैं छत में आए हों, ये देख सकते हो आप मन हा। और संगवारी हो, अब जम्मो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात। और अभी छत में आए हों मैं हा, जस्ट सो के उठे हों, छत में आए हों संगवारी, फ्रेश भी नहीं होए हों। मैं धूप निकले होही करके आए हों, लेकिन आज के मौसम कुछ अलग ही है, एकदम बदली करे हे संगवारी हो। तो देख सकते हो आप मन हा, मैं फ्रेश भी नहीं हों, सीधा छत में आ गे हों। तो मैं ठंड के दिन में इसने करथों संगवारी हो, फ्रेश होएच नहीं रहा। और या तो फिर छत में आथों या फिर चूल्हा कर जाके बैठथों, काबर कि ना ठंड लगत रहिस, त देखो स्वेटर पहने हों। तो संगवारी हो, चलो आप मन बने रहो व्लॉग मा कंटिन्यू। और मैं सोचत हों कि अब से मैं डेली व्लॉगिंग करूँ इसे करके, काबर संगवारी मैं ज़्यादा व्लॉगिंग जो है व्लॉग वीडियो ही नहीं डालों ना, तो मैं सोचत हों कि डेली व्लॉगिंग करूँ इसे करके। तो अभी जो है मैं छत में हवों, ये देख सकते हो आप मन हा, ये दे। तो कंटिन्यू व्लॉग में बने रहू संगवारी, और वीडियो पसंद आई तो वीडियो लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, और चैनल में नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब भी ज़रूर से कर दूहू। मैं अभी जो है थोड़ा छत में टहलूँ, ओकर बाद जाहूँ मैं नीचे। त जो है आप मन हा जो है वीडियो में बने रहू और वीडियो ला आखिरी तक देखो संगवारी। देखो कैसे दिखत हों संगवारी, एकदम पगली मन टाइप दिखत हों। तो संगवारी हो, मैं गे रहे हों मंदिर, मंदिर से आए के बाद खाना मैं खाए हों और फिर से व्लॉग जो स्टार्ट करे हों। तो संगवारी हो, अभी मैं हा एकदम कुछ कुछ खाए के मन करत हे, तभी हमन बनाबो मैगी। तो मैगी बनाबो अभी, और मैं भेजे हवों एक झन ला दुकान, मैगी लाए बर गे हे। तो अभी मैगी वैगी बनाबो। तो चलो बने रहो आप मन व्लॉग में कंटिन्यू। और कौन कौन ला मैगी बहुत ज़्यादा पसंद है बताओ। मोर तो फेवरेट हरे मैगी, एकदम इतना अच्छा लगथे ना, का बताओं संगवारी। लेकिन ना जब मैं मैगी खाथों ना तो मोर मुंह में छाला हो जाथे, फिर भी मैं खाए बर नहीं छोड़ों। और संगवारी एती बर मोर भाई हा जो है का दिखात हों मैं आप मन ला। देखो, ये है ना डोरेमोन देखा तो ये देखो, दिखा रे, ये देखो, ये देखो, ये रावा देखा है। कहाँ है मैगी, कहाँ है रे? वो मैगी खत्म हो गई, अब अकेला नहीं जाता बच्चा। ये देख, तो जाबे तो मैं एती बर के नहीं, नहीं, अब का डालूं बता मैगी पहले? मिर्चा, टमाटर नहीं डालूंगा, बोला अच्छा नहीं लगे मैगी, टमाटर वमाटर, मिर्चा पर डालबो। ओ दिन डाले रहे, कितना अच्छा लगिस किरण, मैं ही जो बना रहे। बनाऊँ आज के। हाँ, चल, ठीक है, बना, ठीक है। कच्चा मिर्चा डालबो पूरा एकदम ऐसे खड़ी खड़ी वाला। हाँ, ले ना, तो पहले नहा को चल। और टमाटर डालबो। और अभी हमन जाबो दुकान, काबर ओकर बाद अब मैगी घलो अतना चक्कर लगा ल पड़त ना, का बताओं संगवारी हो, हमर गाँव मैगी कमी हो गई, मैगी 2 रुपये बढ़ गए ना, 7। त हमन फाइनली मैगी वैगी लेके आ गे, देख सकते हो आप मन। देखा नहीं, छह टोक ले हन, छह टोक। तो देखो, ये हरे हमर फ्रिज, और यहाँ से निकालबो हमन हा टमाटर, जस्ट दो ठो डालबो टमाटर, और ये तो धनिया। चल, ठीक है, अभी हमन बनात हन। चालू कर देन बनाए के। तो सबसे पहले डालना है एमा तेल। कितना कन डाला, देखो संगवारी हो। ज्यादा कन नहीं डालना रे। हाँ। संगवारी, ज्यादातर मैं बनाथों ना अपन बर अकेला वाला मैगी, त इसने मिर्चा मैं इसने नहीं काटों, एकदम पूरा सइको सइको हलाते नहीं, वैसने काट देथों मिर्चा ला, सइको सइको रखों, एकदम अच्छा से। और एक थोड़ा टमाटर और एक धनिया और देखो प्याज, तो हमन इतना डाल के बनाबो मैगी। और ये मैगी हमन हा छह पैकेट ला हन। देखो संगवारी, सबसे पहले मैं डाले हूँ प्याज ला। मैं हा कैसे बनाथों तेला दिखात हूँ आप मन ला, और आप मन कैसे बनाथो बताओ कमेंट करके, हैं। तो सबसे पहले मैं प्याज ला डाले हूँ, हल्का सा भी भुंजा है प्याज ह, और डालहूँ अभी ये मिर्चा ला। ये दे मिर्चा भी डाल डाले मैं, हाँ। अब एती बरे हा, ये दे मैगी लेहे करत हे। ये देखो, ए दे मन भुंजावत हे दे, भुंजाती आगे। ओकर तो उसने ऐसे अब्बड़ कन निकालथे साग, एक कन साग में खाए नहीं पहली बात। कभी नहीं खाए एक कन साग में। मैगी बतला देखो, हमर मैगी बन गई चालू। ये दे, कहीं लगत ना? हाँ, वहाँ तो किरण है। ये दे देखा। ये तो किरण पोछा लगा, किरण है, पोछा हमर मैगी खाबो के गुलाम बिचारी लो, एती पोछा लगा, बने देखा ना होती है। वो देखा थे। ए पायल मैगी बनाइस हे। बन गई मैगी हम। संगवारी हो, आज हमर घर खेत ला बढ़ोइस हेबे, त देखो मैं प्रसाद खात हों, ए दे नारियल, अइसने खोटली वाला नारियल कोन कोन खाथो कमेंट में बताओ। अउ एती बार जो है देखो ए मुर्रा, अउ ए हरे सेव, देख सकथो आप मन हा, ए सेव हरे संगवारी हो। अउ अभी जो है, खेत ला बढ़ोया ना, त सब घर मुर्रा सेव बांटथे ना, मतलब अइसने पड़ोस मन में, त मुर्रा सेव बांटथे ना, त अभी एदा भी हमन हा निकालत हबन ए दे, फिर एला हमन हा देल जाबो पड़ोसी मन घर। हाँ, के बजे आऊ तहन खेत ले जाऊ त? अभी? अभी मोर दाई बइठे हे। ए दे, पलंग में एकर तबीयत खराब हे संगवारी हो, तो एकर बइठे हे परछी में। देख संगवारी हो, आप मन नोटिस करे हो मोर वीडियो में, जो है सुबह का जो ब्लॉग बनाओ, तेमे भी यही कपड़ा पहने रहे हो, तो अभी भी यही कपड़ा पहने हो, कल भी ये ला पहने रहे हो। अउ संगवारी जो दोपहर में पहने रहे मैं कपड़ा ला एला कल, त मैं सोचे कि नहीं धोऊँ, अउ नया कपड़ा है, एक दो बार बस पहने हो, त मैं सोचे कि नहीं धोऊँ, यही ला पहनूँ आज, ऐसे करके मैं यही कपड़ा पहने हवं संगवारी हो। वैसे लड़का मन तो पहनथे, 2 दिन 3 दिन कंटिन्यू पहन ले, त मैं सोचे हमू मन तो पहन सकथन, ऐसे करके मैं पहने। वैसे पहली बार जो है मैं हा अइसने पहने हूँ कपड़ा ला कंटिन्यू 2 दिन, त नीचे बस के चेंज करे हूँ, तहन वही कपड़ा पहने हूँ, 2 दिन हो गए। त आज संगवारी हो मोर मौसा आइस हे हमर घर, त ओ ह लाए जलेबी पकड़ के, अउ ज़्यादातर जलेबी लाथे मौसा, अउ मोला अच्छा लगथे जलेबी ह, लेकिन मैं ज़्यादा मीठा वीठा खाओ नहीं, कभी कभार बस खाथों। त ना चॉकलेट वगैरह भी मैं ज़्यादा खाबे नहीं करो संगवारी हो, मैं ना चटपटा चीज़ ज़्यादा खाथों, जैसे कि चिप्स हे, कुरकुरे, मैगी, पास्ता वगैरह मतलब बहुत ज़्यादा खाथों। अउ मीठा वीठा ज़्यादा खाओ नहीं, लेकिन बहुत टाइम बाद खाओ त एकदम अच्छा लगिस हे जलेबी। कभी कभार खाथों संगवारी, बहुत टाइम टाइम में मीठा ला, मीठा मोला ऐसे कुछ खास पसंद नहीं आए। त त संगवारी हो, वीडियो रखबो अतनी धुरिया, ज़्यादा में जो है वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो मिलबो एक नया वीडियो के साथ। तो वीडियो कैसे लगिस हे आप मन कमेंट में बताओ, और वीडियो पसंद आइस हे तो वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू संगवारी हो। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो, ताकि मोर नया नया वीडियो आप मन ला देखे बर मिले। त अभी के लिए बस इतना ही, मिलबो एक नया वीडियो के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलबो एक नया वीडियो के साथ।